जय जोहार संगवारी हो, हमन आज जात हवन, कहाँ जाथन सिज्जू? हाँ, हमन जाथन गिरौद मेला। तो संगवारी हो, हमन गिरौद मेला बर निकल गए हन, मैं अउ मोर छोटे वाला बहिनी सिज्जू। तो चलो, आप मन ला गिरौद मेला लेके चलत हन अउ फुल ब्लॉग देखो अउ लाइक कर दो। चला चलथन गिरौद मेला जाके अपनी। जय जोहार संगवारी हो, हमन गिरौदपुरी के सुबह हमन सोए हवन, देख सकत हो। चलो, आप मन ला देखावत हन कि हमन आज कतना घूमबो अउ भीड़ हेवय मेला के, पूरा संपूर्ण दर्शन मिलही। तो वीडियो ला देखे से पहले लाइक करो अउ पूरा देखे लो अउ पूरा मजा आए। तो नमस्कार संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं शूट करत हूँ। तो आज पूरा दिन मैं ही दिखहूँ। तो आज हमन अभी रात को पहुँचे रहेन यहाँ, फिर यहाँ खाना वाना खाथन, अभी नहाए ला जाथन। तो देखत रहियो हमर साथ। तो जय जोहार संगवारी हो, आज हमन आए हन गिरौदपुरी धाम। तो रात के हमन पहुँचे रहेन, फिलहाल तो यहाँ रुके हन खाना वाना खाए बर, खाना बनत हे, अभी सो के उठे हन। तो अभी नहाए बर जाना हे, तो चलथन अभी, बाद में मिलथन। तो जैसे कि संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमन नहा के निकल चुके हन। अब नहा के खाना खाए ल जाथन, फिर खाना खा के ना तैयार होना है, फिर तैयार होके निकलना है घूमे ला। ऊपर मेला है, जस्ट वहाँ देख सकत हो, यहाँ से दिखत होही तो मेला वाले सीन वहाँ पे हवे। तो वहीं पे मंदिर है, बड़े मंदिर, फिर वहाँ जाके दर्शन करना है। फिर दर्शन करके ना, ये कौन सा कुंड है? हाँ, इधर अमृत कुंड और चरण कुंड है, ओकर नीचे। फिर वहाँ से पानी, वहाँ के पानी बहुत वो है, क्या बोलते हैं, अमृत ही होही। क्योंकि देखो वहाँ ना जो पानी है ना, ओला रखबे तो वो बॉटल में रखे बहुत दिन तक वो काई वाई कुछ नहीं लगे और पूरा प्योर रहे रहिथे। तो मिलथन फिर। तो एक बार फिर से जय जोहार संगवारी हो, हमन तैयार होके निकल चुके हैं मेला के दर्शन करे बर। अभी मेन गेट के मंदिर पीछे से रास्ता है मेन गेट जाए बर, वहाँ से हमन अभी जाबो, फिर आप मन ला भी दर्शन कराथन, तो मिलथन फिर। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हैं ना, मंदिर में पहुंच चुके हैं, मंदिर के मेन गेट में। यहाँ से मेन गेट से मंदिर ह 1 किलोमीटर दूर है और वहाँ से 1 किलोमीटर दूर पचकुंडी और, पचकुंडी बोलते हैं, चरण कुंड और अमृत कुंड है। तो वहाँ पानी आप तो बता ही हूँ। और फिर ये पीछे वाले रास्ता देख सकते हो, यहाँ से अपन जाथन पचकुंडी, सादा पहाड़ के रास्ता भी शायद यही कहीं से है। तो सबसे पहले आप मतलब मंदिर के दर्शन करा देथन, फिर बाकी जगह भी जाबो हमन कल, आज कल दोनों में, ठीक है, मिलथन। चैनल सब्सक्राइब मार देबे। चलो, तो यहाँ से हमन चलत हवन, ये हरे मेला के मेन गेट। ये जगह सुरक्षा कर्मी मन के यहाँ लगे हवय तैनात म, भारी व्यवस्था लगत हे। पिछले साल से बहुत हे, अब धीरे धीरे व्यवस्था बढ़ा जाथे। चलो, हमन आगे बढ़थन अपन ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन ला हमन बता देना चाहत हन, ये जगह से दो रास्ता यहाँ पे बनाए गे हवय। त एक ठन जो हमन एती मेट बिछे हवय, वो हरे जो एती मेट बिछे हवय, ये रास्ता हवय कोस नपैया मन के। तो ओकर बर सबसे पहली बहुत ही अच्छा व्यवस्था करे गे हे। तो चलो, आप मन ला लेके चलथन आगे, तो हमर वीडियो में बने रहू और पूरा वीडियो देखो जी संगवारी हो, काबर कि हमन गिरौदपुरी के संपूर्ण दर्शन कराबो। ये जो बगल में हे, वो हे मोर मामा, तो ये भी अब ब्लॉगिंग स्टार्ट करने वाला है, तो मोर ब्लॉग में कुछ कुछ कैमियो बस कर ही रहा है। तो चलिए, अब मैं इसी को कैमरा को थमा रहा हूँ, तो इससे ही चल देख। तो दोस्त, हमन पहुँच चुके हैं मंदिर के 1 किलोमीटर दूर है, तो यहाँ से पैदल पैदल जाए पड़त है। फिर पैदल जाके हम सीधे मंदिर जाबो, मंदिर के अंदर दर्शन करें, फिर आप लोगन ला दिखात हन। बाकी रास्ता बहुत सुंदर है यहाँ के, एक बार बैक कैमरा करके दिखा, देख सकते हो, जैसे कि यहाँ से मस्त बढ़िया से वो करके रखे साज सजावट। आप ऊपर देख सकते हो मंदिर, मंदिर बहुत दूर है यहाँ से, दिखे तो नहीं, फिर भी कोशिश करूँ देखेंगे। बाकी सब ये स्टॉल वगैरह लगे हैं, ये कोस नापत है, तो आप मन शायद जानत हो कोस नपई, नहीं जानत हो तो मैं बता दूँ। ये मंदिर के मेन गेट से मंदिर के गेट तक सब आदमी मन नारियल पकड़ के ऐसे कोस नापथे, आप देख सकते हो। तो ज़्यादा तो कुछ तो मोला भी नहीं पता है, बाकी यही देख लो। और यहाँ से पूरे 1 किलोमीटर तक पूरे यही करथे, मतलब क्या पता किस लिए करथे, बाकी श्रद्धा भक्ति है सबके। श्रद्धा भक्ति के लिए करते हैं। तो आप देख सकते हो पूरा स्टॉल वगैरह लगे हैं। तो फिर हमन सीधा मंदिर में ध्वज स्तंभ, ओकर अंदर आए हन। फिलहाल एकर ऊपर तो नहीं जा सकन, बट यहीं से आप मन ला दिखा देथन। तो जैसे कि देख सकते हैं, तो चला हमन आगे हन मंदिर, जनपथ में आगे हन, तो देख सकत हो पूरा बहुत ही ज्यादा खूबसूरत और फोटो ले ये मन की कमी आए हे। आप मन ला तो फोटो में देखे हो, नहीं आए हो मन भी, तो काहे अपन ब्लॉग में देखे हो। देख लो, वहाँ झूमत हे, नाचत हे, बहुत ही मगन हो गए एकर मन ह। चलो, आप लोग पहली एमा पानी रहत हे, सामने में हुआ है, लेकिन अभी तो नहीं है। चलो, आप लोग करके आप लोग देखा, एक एंगल है, ये एंगल से चला आप मन ला दिखा सकते हैं। चला आप तो संगवारी हो, हमन तो बहुत सारा फोटो वोटो भी क्लिक कर चुके हैं। तो चला आप मन ला बहुत पास से अउ दिखाथन। यह तो बहुत ही खूबसूरत अउ बहुत ही अच्छा महसूस होथे एकर जगह आके। तो चलो बाकी के बात हमर ममा से आप मन मिलके सुना। तो जैसे कि संगवारी हो, आप मन देख सकते हो, अब हमन जाबो मेन मंदिर। यहाँ से पहले ऊपर चढ़ना है, वो यार स्विमिंग पूल यार, ये नहीं पता किस लिए बनाए गए, बट यहाँ उतर के फोटो वगैरह खिंचा सकते हैं। अभी हमन बहुत सारा फोटो खिंचा रहे हैं, तो हमारे इंस्टाग्राम में दिख जाही आप मन ला, तो एक बार चेकआउट जरूर करना। तो अभी ऊपर चढ़त हन, इसलिए कैमरा बंद करत हूँ, तो फिर मिलते हैं। नहीं, नहीं। चंदन, पैसा लेथे वही। बस, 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 चालू है। ये देख फिर। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, का देखत हो, हमन ना अभी अमृत कुंड से आए हन, तो अमृत कुंड में ना बहुत भीड़ रहिस, तो नहीं, अमृत कुंड से आए हन। देख, चरण कुंड है ना? हाँ, तो दोस्तों, ये मैं गलत था। अभी चरण कुंड से आए। इधर है। अमृत कुंड ना इस तरफ है। इस तरफ है। ये तो लेफ्ट की तरफ। अभी हम लोग इधर जाएंगे। अब देखो यहाँ क्या हुआ, मेरे को नहीं पता, बोर्ड पढ़ा मैंने, बट बोर्ड पढ़ने में थोड़ी गलती हो गई, डायरेक्शन गलत देख लिया था। कंफ्यूजन। कंफ्यूजन हो गया था। तो अभी ना, अभी हम लोग चरण कुंड से आ गए, वहाँ से पानी लिए, पानी को दीदी लोग को थमा दिए, फिर हम लोग इधर जा रहे हैं। दीदी लोग अपना घूम रहे हैं, नहीं पता वो कहाँ है, अभी दिए थमाए थे, बाकी वो लोग नहीं पता कहाँ गए। तो फिर हम लोग अभी अमृत कुंड की तरफ बढ़ रहे हैं, फिर वहाँ का सीन दिखाते। चरण कुंड रिकॉर्ड किया हमने, बट तो चलो अभी अमृत कुंड बर निकलत हन, तो हमला अब रास्ता में दिखा दो, टाइम लैप्स लगा देथन। बहुत ज़्यादा भीड़ है, तो ज़्यादा कुछ बोल नहीं पाबो, सीधा आप मन ला वीडियो दिखा देन, तो चल चलते हैं। अब आगे बढ़ते हैं, बहुत ज़्यादा भीड़ है, ओकर वजह से आवाज़ वगैरह कुछ ढंग से आवत नहीं है, तो हमन सीधा अपन ला वीडियो ही दिखा देथन टाइम लैप्स में। अर्पित हो वाला बाबा जी के मनोकामना पूर्ण करें, सदगति करें, सदज्ञान दें, सदमार्ग दें, धनधान्य की कृपा करें। बोल बाबा गुरु घासीदास की जय। भूषण दास सोमवार जी की तरफ से साहेब सतनाम पिता के चरण कमल में 10 रुपये द्रव्य दान भेंट करें। परमात्मा सतगुरु पिता उनके जीवन में सदा सत्संग भरे। बोलिए सतनाम सतगुरु गोविंद साहेब सतनाम। पूज्य बाबा घासीदास की जय। का बतावा, का सुनावा, बाबा के अमर कहानी ला। का बतावा, गुरु के अमर कहानी ला। का बतावा, बाबा के अमर कहानी ला। का सुनावा, गुरु के अमर कहानी ला। नहीं दिखाते। छोटे बाबा घासीदास की जय। आवेश, नागेश, अनिता और दिवाकर, ये समूह दिवाकर परिवार आप 20 रुपये से अपने मेरा कुछ करा है। आप मन सब दिखावत हव। बाबा तोरे अमर कहानी लगा, गुरु बाबा तोरे अमर कहानी लगा, बाबा तोरे अमर कहानी लगा। सुना, ओए। और जैसे कि संगवारी हो, आप मन पीछे में पहाड़ है, वहाँ पे चढ़ना है अभी, ये पता नहीं कहाँ पर है, लेकिन जाके देख पता करना है अभी। तो चलो चलते हैं। चला गाइस, अभी पहाड़ हमन चढ़त हवन, ओकर बाद बताबो कि बहुत ही ज़्यादा अभी शोर शराबा है, ओकर सेती वॉइस नहीं आत होही, तो ओकर सेती हमन माफ़ी चाहत हन। लेकिन सब झन चढ़त हे यहाँ, तो हमन ला पता नहीं का हे भाई। मैं, हाँ, कितना दूर चल दूँ भाई, यहाँ तक जा। नहीं, नहीं, अंदर नहीं जा सकते ना, बैठ के बहुत बड़ा है ना। नहीं, जाए बर चल दूँ, ऐसे डर नहीं होगा। अच्छा, जूता। मैं आता हूँ थोड़ा सा। देखबे वही तरफ, नहीं फिर दूँ, घुस के निकल। तो चलो, मैं भी अंदर जाके दिखाता हूँ आप मन ला। एक गुरु अम्मा दाऊ पांच निशानी है। हाँ? एक गुरु अम्मा दाऊ पांच निशानी है। अच्छा, एक गुरु कर दे भर। अंदर सिर्फ रास्ता मार्ग है। नहीं, नहीं, तो खींचना पड़ेगा। चप्पल निकाल के आओ भाई, समझदारी करो अपन आप में। 2 मिनट, फोटो खींचा करो, फोटो, फोटो, फोटो। लेना भाई। कतेक आगे भैया हुआ? किसे भैया? 2 मिनट खींचना भाई, फोटो भाई। तो अपन आज आ गए हैं शेर की माड़ा। तो आइए, आप सबको दिखा रहे हैं। अब कतेक अंदर है भाई? ऐसे घुसर सकत है। ऐसे लाइट 12। मैं घुसर के देख। थोड़ा दिखा देते हैं। चलो। चला देखा यार, वो तरफ से निकलबो, ये जगह से बहुत है हवे ना। अलाउ नहीं अंदर मा, रास्ता जाम है। रास्ता बंद है, खबरदार गुरु बोले। चल ब्रो। नहा के भैया। हाँ, नहा के भाई, यही तरफ है। हाँ, चल। अंदर मत तक बका दे। मोबाइल रख ना। पूरा कपड़ा के। एक तो स्लो मोशन में ऐसे खड़े हो, ऊपर खड़े हो, तो ऐसे नीचे से झुका, ऐसे उठा आपने। कैसे रहते? नहीं जानता था कब अंदर में सटक जब मर गई परे। भैया हुआ तुम लगा। ओए, चिंटू, निकाल, चल रही जाते भाई। चल, चल, आगे। नहीं, अंदर। भाग आते। कैसे लगिस नोनी तुमन अंदर जैसे आके? कहीं नहीं लगिस? बहुत मजा आइस ना? तो संगवारी हो, हमन आए रहेन बघवा माड़ा में, तो बघवा माड़ा में माड़ा देखेन, लेकिन एक मस्त चीज तको देखिस हमन ला, थोड़ा दिखा देथन। ये पूरा घाटी, पूरा यहाँ से यहाँ तक घाटी जितना दिखत हमन दिखात हन, बाकी कल और है। तो अब थोड़ा गाड़ी के लिए निकलत हन। चलो, अब हमन ह घर के, मतलब, अपन जो गाड़ी है, ओ जगह हमन सबो झन जात हवन, काबर कि अब शाम होए के समय आगे, ओकर सेती हमन चलत हन। तब बाकी जो हवय, कल अब हमन ला मिलही, त हमन आधा जब ही घूमे हवन मेला, तब कल बाकी सब ला देखाबो, त हमर वीडियो में बने रहू। अउ ए ह अब दो पार्ट में ही अपलोड कर पाहूँ, काबर कि बहुत लंबा हो जाही वीडियो ह। त कैसे लगिस आप मन ह ए पार्ट ला देख के बताहू, अउ सेकंड पार्ट ला देखे बर आप मन ह जरूर हमर चैनल में बने रहू। बने रहू। तो ये कुल दिन के 3 दिन के यात्रा है हमर। पहला दिन रात को आए हन, फिर दूसरा दिन आज घूमत हन, कल शाम तक घूमबो, फिर कल रात को घर निकलबो। त चलथन अब।